दादू शहर में केतिरे अरसे खां पीअण जो साफ़ पानी बंदि हुजण सबबि सियासी समाजी शहरी माण्हुनि जी ख़ामोशी हुजण ते दादू बार जे वकील फ़हीम अहमद घल्लू पारां दादू जी अदालत में पटीशन दाख़िल कराई वई, जंहिं बाद डिस्ट्रिक्ट सेशन जज दादू मनूमल, पब्लिक हेल्थ ऑफिसर इशरत पंवर ऐं सिकंदर पंवर खे अदालत तलब करे वरितो। अदालत पारां पब्लिक हेल्थ जे मुलाज़िमनि खां दादू शहर जे पीअण जो साफ़ पाणी जी फ़रहामी बंदि हुअण ते सख़्तु पुछा गछा कई। पब्लिक हेल्थ जे मुलाज़िमनि कुझु कोताहियूं ॼाणाई, जंहिं बाद अदालत सख़्तु कावड़ जो इज़हार कंदे पुछा कई त पब्लिक हेल्थ जे केतिरी बचत अव्हांखे मिली आहे, जंहिंजो पब्लिक हेल्थ जे मुलाज़िमनि ॿुधायो त 28 करोड़ रुपया बचत मिलंदी आहे, जंहिं ते अदालत सख़्तु कावड़ जो इज़हार कंदे चयो त करोड़ रुपयनि जी अव्हांखे बचत मिली रही आहे। हिन बावजूद बि अव्हां जूं स्कीमूं गैर फ़ाल आहिनि ऐं अवाम अहिड़े माह रमज़ान जे भलारे महीने में बि पीअण जे पाणी जे फुड़े लाइ बि परेशान आहे। अदालत सख़्तु कावड़ जो इज़हार कंदे दरख़्वास्त जी ॿुधणी 19 अप्रैल ताईं मुलतवी करे छॾी, जंहिं बाद वकील फ़हीम अहमद घल्लू सिंध प्रेस क्लब जे सीनियर सहाफ़ी आफ़ताब जमाली खे मौक़िफ़ ॾींदे ॿुधायो त दादू शहर के चूंडियल नुमाइंदनि निंढणको करे छॾियो आहे, पर असीं ख़ामोश कॾहिं न वेहंदासीं। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।